हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। आपण मानक आम यूट्यूब चैनल को स्वागत। तो आम क्लास 6 आम देखी आगु पार्ट 2टा। बर्तमान आम देखा क्लास 6 मैथ ठीक अच्छे चैप्टर 2 है। 2टा पार्ट देखी पार्ट 1 है, पार्ट 2 देखी। जो देखी न प्ले लिस्ट को जाइए देखी नब। अब बर्तमान देखा पार्ट 3। ठीक ठीक अच्छे। पार्ट 3 रे दिला तुम भूल को जान और संशोधन कर। जन शिक्षार्थी कौन कर तले दी जाइए चित्र अनुजाई प्रोटेक्टर व्यवहार करके कोण गुड़ी को मापिला। प्रत्येक चित्र रे प्रोटेक्टर व्यवहार किपरि भूल थिला आलोचना करिवो ओ किपरि संशोधन करबा चिंता कर। देख प्रोटेक्टर ये एठी धरिबाटा भूल करछि है। प्रोटेक्टरटा धरिबा भूल करछि। एठी देख एटा कोठी पकेया कथा इन्दी पकेया कथा एपटे पकेया कथा से ऊपर आड़ पकई तो यहाँ भूल पकई एटा भी भूल पकई है। देखिपार सब जगह भूल पकई है। प्रोटेक्टर पकेबार ताकू जना ना है। प्रोटेक्टर सब भूल पकई से माप कर। तो ये तुम लिख जे भूलटा कौन अच्छी ना प्रोटेक्टर केन्द्र बिंदु कोणर शीर्ष बिंदु यू उपर ठीक भाव रखा जाए। देख यार शीर्ष बिंदुटा है यू उपर ठीक भाव रखा जाए माने ए गारटा ये जो रंग गारटा ए ऊपर रहा कथा किंतु रही। संशोधन कले कौन करवा ना लिखा प्रोटेक्टर मध्य बिंदु को शीर्ष बिंदु यू सह मिलाई रखु एवं शून्य रेखा को है यू सहित मिलैबा आ शून्य रेखा को कोणर एक बाहु सहित समांतर भाव रखा। ये बाहुटा ए शून्य सहित शून्य सहित रुझिपार ये कले हो। तो बुझिपार कि नहीं तापर मु तुमको लिखिक दे दूसरी तुमको ना इजी हम है। सेकेंड कौन ना सेकेंड भी सेम प्रॉब्लम। एठारे प्रोटेक्टरटा शून्य रेखा कोणर बाहु सहित सामान हो रही ना। देख ये शून्य ये रहा कथा बाहुटा ये रंग गारटा ये रहा कथा ये सीधा रहा कथा 11टा कितु रही ना। संशोधन कौन करवा ना प्रोटेक्टर तल पाख कलागार को ए बाहुटा को सामान कर रखा है कलागार सहित ये कलागार सहित ये बाहुटा को सामान कर रखिले है। तापर ए नेक्स्ट 3 नंबर कोण देख ये कौन होती ना एठारे भी भूल अच्छी। एठारे प्रोटेक्टर भूल स्केल व्यवहार करा जायछि। देख केमती ना कौन करछि ना कोणटी दक्षिण पार्श्व खोला थिबारु भितर स्केल देखिया कथा किंतु यार बाहर स्केल रो माप देखा जाउछि। एटा देख बाहर स्केल एई पट रहा कथा 11टा किंतु बाहर पटे देखा जाउछि है। तो कौन करवा संशोधन ना कोणटी सूक्ष्म कोण होइतिबा जोगु यार माप 110 डिग्री नुहे है बरम कौन हम 70 डिग्री हेबा उचित है। एटा को 70 डिग्री हेबा उचित। देख एटा जदि एमती तळे पकेइबो ए जो गारटा नुह कि 11टा एठी पकेइबो माने याडे आसीबो। तो एटा केते हबो एटा माप करले जणा पड़िबो। एटा देखिबो एठी पकेइबो है ए जो गारटा है। तापर कोण 4 एठारे मध्य स्केल भूल रखा जायछि है। एपट रखिया कथा उपट रखिया कथा उल्टा एपट रखिया कथा एमती रहा कथा एमती रहा कथा है एमती रहा कथा एपट रखा जायछि है। तो एटा को देखिकी मध्य संशोधन तमे करिवो है कले जना पड़िबो केते डिग्री हबो बुझिला निश्चित। एटा भी सेम जिंस है एटा प्रोटेक्टर ठीक रखा जायनि है। ए जो गारटा ए कला गार सहित रहिबो है ए जो 11 हो कि 11 हो कोटा हेले गोटे कला गार सहित रखिबो। एटा भी उल्टा रखा जायछि प्रोटेक्टर सेपट रखिया कथा एमती ऊपर आड़ रहिबो प्रोटेक्टरटा तळा आड़ अछि है। तो एटा चलिबो एटा बाप प्राय चलिबो किंतु उल्टे देइछि एटा है एटा उल्टा रहि जाइछि। एटा को ठीक करिकि लिखिबो बुझि पारलो है निश्चिबा। तापर दला आस बुझिबा है केउ थारे कोण अछि बाहर कर है घंटा रे कोण है। देख ए रे घंटार घंटा और मिनिट घंटा कोटा एटा मिनिट घंटा एटा घंटा और मिनिट घंटा भिन्न भिन्न समय रे विभिन्न प्रकार कोण सब सृष्टि करते। ठीक घंटा रे एकटा अर्थात गोटे बाजिया समय घंटा और मिनिट घंटा मध्य केते डिग्री कोण होइछि एटा ए कोणटा कहछि 30 डिग्री कोण सृष्टि करते। काहे कौन से माने घंटा और मिनिट घंटा भितर 30 डिग्री कोण अंकन कले। तो ये तुम लिख कारण लिख घंटाटी गोलाकार तेणु आर जो सेंटर रे केते डिग्री होछि मझी रे केते डिग्री हबो ना 360 डिग्री हबो। टोटाल गोटे थर रोटेट करिया पई केते 360 डिग्री रोटेट करियो है।
ତା ମାନେ ପୁରାଟା ମୁଁ ତମକୁ ଆଗରୁ ପଢେଇଛି 360 ଡିଗ୍ରୀ ହଉଛି। ତା ମାନେ ଏଟାକୁ କେତେ ଭାଗ କରାହେଇଛି ଦେଖ, ଏଠି ଏତିକି ଗୋଟେ ଗୋଟେ ଏମିତି ହେଇକିରି 12 ଭାଗ କରାହେଇଛି। ତ ତେଣୁକରି 360 କୁ 12 ହରଣ କରାହେଲା କେତେ 30 ଡିଗ୍ରୀ। ତା ମାନେ ଏଇ ଗୋଟେ ଏଇଠୁ ଏଇ ଯାଇ 30 ଡିଗ୍ରୀ, ଏମିତି এইଠୁ এই যাই পুଣି এইଠୁ এই ଯାଇ ପୁଣି 30 ଡିଗ୍ରୀ, ଏମିତି ହେଇକିରି 12ଟା 30 ହେଇଛି ହେଲା। 12 ଭାଗ କରାହେଇଛି ହେଲା। 30 30 30 30 360 କୁ 12 ଭାଗ କରାହେଇଛି। ବୁଝିପାରିଲ? ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବିଟା ଦେଖ। ଦୁଇଟା ସମୟରେ ଦୁଇଟା ସମୟରେ ଦୁଇଟା ସମୟରେ 4ଟା ସମୟ ହେଲା ସମୟରେ ଏବଂ 6ଟା ସମୟରେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଓ ମିନିଟ ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ କୋଣ ପରିମାଣ କେତେ ଡିଗ୍ରୀ ହବ? এটা তুমি জানি পারছো। দুইটা সমୟରେ দুইটা দেখ, দুইটা সমୟରେ কেତେଟା হব, কেতে ডিগ্রি পচারছি না? হ্যাঁ, কোণ কেতে ডিগ্রি হব দেখ। এটা যে 30 ହେଲା, এডু যে 30 এডু যে আউ 30, তার মানে এটা দুইটা সমୟରେ কেতেটা হব, দুইটা সমୟରେ কেতে ডিগ্রি 60 ডিগ্রি হব। দুইটা সমୟରେ হব 60 ডিগ্রি। দেখো এডু যে 30 এডু যে 30, তার মানে দুইটা সমୟରେ কেতে হল 60 ডিগ্রি। চারটা সমୟରେ, চারটা সমୟରେ কেতে হব, চারটা সমୟରେ তোমার হব, চারটা বেলা কোজি এই যে পড়াইব, কোজি আইব এটি আইব। তার মানে দেখো কেতে আইলা, এডু যে গোটে 30 30 60 30 90 30 ହେଲା 120 ହେଲା। ତ ଏଠି କେତେ ହବ 120 ଡିଗ୍ରୀ ହେଲା, ପାଟିରେ ବେଟରେ ହବ। ତାପରେ 6ଟା ସମୟରେ, 6ଟା ସମୟରେ 6ଟା এটা ডিটো চিহ্ন দিয়ে দেଉଛି ହେଲା। 6টা ସମୟରେ 6টা মানে কোজি আইব, এটিকে আইব, এটি আইব কি নাই? তার মানে গোটে সরল কোণ হব। সরল কোণ হলা মানে কেতে 180 ডিগ্রি। ମୁଁ ତମକୁ କହିଛି এটা ବୁଝେଇছি ହେଲା, ଏମିତି ଲେଖିଦବ ହେଲା। ତାପରେ ନେକ୍ସଟ, ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଓ ମିନିଟ ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ସୃଷ୍ଟି ହେଉଥିବା କୋଣ ଗୁଡ଼ିକର ପରିମାଣ ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଓ ମିନିଟ ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ସୃଷ୍ଟି ହେଉଥିବା କୋଣ ଗୁଡ଼ିକର ପରିମାଣ ନିର୍ଣ୍ଣୟ କର କହିଛି। ସେମିତି କରିବ ହେଲା, ସବୁ ସମୟର ଦେଖିବ। ତ ଆଉ ଗୋଟେ ପେଜରେ କରିଦେଉଛି ଦେଖ, ସିଟା ସବୁ ଯାହା ମାଗିଛି। ତ 3 ନମ୍ବରଟା ଏଭଳିଆ ତମେ ଲେଖିଦବ ହେଲା। 3 ନମ୍ବର ଏଟା, 3 ନମ୍ବର ଦେଖ, 1 ଘଣ୍ଟା ସମୟରେ 30 ଗୁଣନ 1 କରିବ, 2 ଘଣ୍ଟା ସମୟରେ 30 ଗୁଣନ 2 କରିବ, ଯେତେ ଥିବ 30 ଗୁଣନ ସେତିକି କରିବ ହେଲା। 4 ଘଣ୍ଟା ସମୟରେ 30 ଗୁଣନ 4 ଏମିତି କରିକି कंटिन्यू करियो है। 7 घंटा समय 30 गुणन 7 है। 10 घंटा समय 30 गुणन 10 है। 30 ही गुणन करो, कारण गोटे गोटे गैप होती 30 है। 12 घंटा समय 30 गुणन 12 माने 360। टोटाल गोटे रोटेशन हम 360, पूरा गोटे रोटेशन हम 360। केते हम पूरा रोटेशन 360 है, बुझियले? तेणुक 12 हरण कराई। आउट नंबर देख, 2 नंबर देला, कबाट और कबाट बंध मध्य सृष्टि होता कोण, कबाट खोला थिया बेले सृष्टि होता कोण, विभिन्न प्रकार कोणर प्रकार भेद गुड़ी लेख एठारे है। कोणर शीर्ष बिंदु और बाहु गुड़िक निर्णय कर। देख ये 2 नंबरटा करिया। तो ये देख, ये विभिन्न प्रकार कोण हो, कोणर प्रकार भेद गुड़िक कही। तो देख ये विभिन्न प्रकार कोण सृष्टि हो, केतबेले 30 डिग्री हम, केतबेले 60 डिग्री हम है। एबे एटा केते डिग्री हम, एटा हम 60 डिग्री है। तापर केतबेले 90 डिग्री भी हम है, केतबेले 120 डिग्री हम। खोलुचंती है जिते पूरा प्लेन थी, जो कबाटा बंद थी से 180 डिग्री हम है। केतबेले को कोण सृष्टि हो, बुझिपार? तो ये आर सी पचार कौन, एठारे कोणर शीर्ष बिंदु, शीर्ष बिंदु कौटा हम, एटा है तार शीर्ष बिंदु। तार माने एटा कौन कहब, एटा हम तुम कोण है। ए कोणटा है तुम शीर्ष बिंदु है, एटा तुम शीर्ष बिंदु। बुझिपार? शीर्ष बिंदु बुझिपार ना, एटा तार शीर्ष बिंदु। तापर एटा है तार बाहु है, कबाट एटा हूँ तार बाहु, कबाट है बाहु बाहु है। तापर एटा हूँ एटा भी गोटे बाहु है, एटा भी गोटे बाहु, वालटा भी गोटे बाहु, कांथटा गोटे बाहु, बुझीगला बाहु। तो 2टा बाहु, एटा गोटे शीर्ष बिंदु सृष्टि है, कौन है बुझीपार? तो पचार बाहु गुड़िक कौटा कौटा, बाहु गुड़िक एटा गोटे कांथ गोटे बाहु है, लिखिदेव कांथ गोटे बाहु, आ गोटे कौटा बाहु ना कबाट गोटे बाहु, कबाट गोटे बाहु है। शीर्ष बिंदु यहाँ बुझिपार? शीर्ष बिंदु कौटा लिख ना कांथ ओ कबाटर मिलन स्थान, मिलन स्थान है तार शीर्ष बिंदु, शीर्ष बिंदु बुझिपार? नेक्स्ट देख 3 नंबर देख गला, विद्या दोली खेली खुशी हुए, से लक्ष्य कला जे
ଦୋଳି ଆରମ୍ଭ କରୁଥିବା ସମୟରେ କୋଣ ଯେତେ ବଡ଼ ହବ ସେ ନିଜର ଦୋଳିରେ ସେତେ ଅଧିକ ବେଗରେ ଝୁଲି ପାରିବ। କିନ୍ତୁ କୋଣ କୋଉଠି ଅଛି ତୁମେ କଣ କୌଣସି କୋଣ ଦେଖିପାରୁଛ କି ପଚାରିଛି। କୋଣ କଣ କହୁଛି ନା ରଖିଦେଲା ଯେ ଦୋଳି ଆରମ୍ଭ କରୁଥିବା ସମୟରେ କୋଣ ଯେତେ ବଡ଼ ହବ ହେଲା, କୋଣଟା ଯେତେ ବଡ଼ ହବ ସେ ଦୋଳିରେ ସେତେ ଅଧିକ ବେଗରେ ଝୁଲି ପାରିବ। ହଁ, କୋଣଟା ଯେତେ ଆଗୁ ଆଗକୁ ଯିବ ସେତେ ଜୋରରେ ଝୁଲି ପାରିବ। ତ କୋଣ କୋଉଟା? ଏଇଟା ହେଲା ତାର କୋଣ। ବୁଝିପାରିଲ? ତ ତୁମେ କଣ କୌଣସି କୋଣ ଦେଖିପାରୁଛ କି? ହଁ ଲେଖିବ, ହଁ ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ। କୋଉଠି ସୃଷ୍ଟି ହଉଛି? ଲେଖିବ ଡାଳ ହେଲା, ଗଛର ଡାଳ ଓ ହେଲା ଦଉଡ଼ି ହେଲା ବନ୍ଧା ଥିବା ଦଉଡ଼ି ହେଲା ମଧ୍ୟରେ କୋଣ ସୃଷ୍ଟି ହଉଛି। କୋଣ ସୃଷ୍ଟି ହଉଛି ହେଲା, ବୁଝିଲା କି ନାହିଁ? ଜାଣିପାରିଲ? ତାପରେ 4 ନମ୍ବର ଦେଖ। 4 ନମ୍ବର ତମକୁ ଦେଲା, ଏଠାରେ ଏକ ଖେଳନା ଅଛି ଯାହାର ପାର୍ଶ୍ୱ ସହିତ ତେର୍ଛା ହୋଇ ରହିଥିବା ସ୍ଲାବ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି। ସ୍ଲାବ ଗୁଡ଼ିକର କୋଣ ବା ସ୍ଲୋପ ଯେତେ ଅଧିକ ହେବ ବଲ୍ ଗୁଡ଼ିକ ସେତେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଗଡ଼ିବ। ତ ସ୍ଲାବ ଗୁଡ଼ିକର ସ୍ଲୋପକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ପାଇଁ କୋଣ ଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇ ପାରିବ କି? ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣର ବାହୁ ଗୁଡ଼ିକ କଣ ଆଉ କୋଉ ବାହୁ ଗୁଡ଼ିକ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି ଏବଂ କୋଉଠି ନୁହେଁ ସେଟା ପଚାରିଛି। ତ ଲେଖିବା, ତ ଲେଖିବ ଏଟା ଦେଖ 4 ନମ୍ବର ଲେଖିବ। ହଁ, ସ୍ଲାବର ହେଲା ଢାଲକୁ ଆମେ କଣ କରିବା? ବର୍ଣ୍ଣନା କରିପାରିବା ହେଲା, କୋଣ ବ୍ୟବହାର ଆମେ କରିପାରିବା ହେଲା। କୋଣ ଯେତେ ବଡ଼ ହବ ହେଲା, କୋଣ ଯେତେ ବଡ଼ ହବ ବଲ୍ ଗୁଡ଼ିକ ସେତେ ଗଡ଼ିବ, ଅଧିକ ଜୋରରେ ଗଡ଼ିବ। ବାହୁ ଆର ପଚାରିଥିଲା ଦେଖ, ଏଠି କଣ ପଚାରିଛି? ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣର ବାହୁ ଗୁଡ଼ିକ କଣ? ବାହୁ ଲେଖିବ। ସ୍ଲାବର ସ୍ଲୋପ ଗୋଟେ ବାହୁ, ଦେଖ ସ୍ଲାବ ସ୍ଲୋପ ଏଟା ଗୋଟେ ବାହୁ, ଏଟା ସ୍ଲାବର ସ୍ଲୋପ ଗୋଟେ ବାହୁ, ଆଉ ଗୋଟେ ପାର୍ଶ୍ୱ ମାନେ ଏ କୋଣଟା, ଏ ସାଇଡଟା ହେଲା। ତାପରେ ଦେଖ ପଚାରିଛି କୋଉ ବାହୁ ଗୁଡ଼ିକ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି ଏବଂ କୋଉଠି ନୁହେଁ। ଦେଖ ଉଲମ୍ବ ବାହୁ ଗୁଡ଼ିକ ଦେଖାଯିବନି। ଉଲମ୍ବ ମାନେ ଯୋଉଟା କି ଆମର କଣ ଥିବ ନା ଯୋଉଟା କି ଆମର ଥିବ କୋଉ ଆକାରରେ ନା ଭର୍ଟିକାଲ ଆକାରରେ ଥିବ ହେଲା, ସେ ବାହୁ ଯାକ ଦେଖାଯିବ ନାହିଁ ହେଲା। ଆଉ ଯୋଉଟା ଆଉ ଅନ୍ୟ ବାହୁ ଯାକ ଯୋଉଟା ଅଛି ସେଟା ଦେଖାଯିବ ହେଲା, ବୁଝିଲା କି ନାହିଁ? ଏମିତି ଲେଖିଦବ। ତାପରେ 5 ନମ୍ବର ଯିବା। 5 ନମ୍ବର ଦେଖ, ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲା ତଳେ ଥିବା ଚିତ୍ର ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖ ଆଉ ଯୋଉଠାରେ କି କୀଟପତଙ୍ଗର ସିଧା ରୂପ ଓ ଘୂର୍ଣ୍ଣନ ରୂପ ରହିଛି, ଘୂର୍ଣ୍ଣନର ପରିମାଣ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ପାଇଁ କୋଣ ଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇ ପାରିବ କି? କିପରି ପଚାରିଛି। ତାପରେ କୋଣର ବାହୁ ଗୁଡ଼ିକ ଓ ଶୀର୍ଷ କଣ ହବ ଲେଖ ବୋଲି କହିଛି। ତ ଲେଖିବ 5 ନମ୍ବରଟା ଲେଖିବ, ହଁ ପୋକଟିର ପ୍ରାରମ୍ଭିକ ଏବଂ ଅନ୍ତିମ ସ୍ଥିତିକୁ ଦେଖିକି ଘୂର୍ଣ୍ଣନର ପରିମାଣକୁ ଆମେ କୋଣ ଦ୍ୱାରା ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ସମ୍ଭବ ହେବ। ଦେଖ ପୋକଟିକୁ ସ୍ପର୍ଶ କରୁଥିବା ଭୂ ସମାନ୍ତର ରେଖା ହେଲା, ଭୂ ସମାନ୍ତର ରେଖା ମାନେ ଏଇଟା ହେଲା, ଭୂ ସମାନ୍ତର ରେଖା ଏବଂ ପୋକଟି ନିଜେ ହେଲା, ଏ ପୋକ ଗୋଟେ ନିଜେ ହେଲା କଣ ହବ ନା କୋଣ କୋଣର ଦୁଇଟି ବାହୁ ଗଠନ କରିବେ ହେଲା। ଇଏ କଣ କରିବେ? କୋଣର ଦିଟା ବାହୁ ଗଠନ କରିବେ। ଇଏ ଗୋଟେ ହେଲା, ଇଏ ଗୋଟେ, ଏ ଦିଟା ବାହୁ ଗଠନ କରିବେ। କୋଣର ଶୀର୍ଷ ପୋକଟିର ପଛ ଅଂଶ ରହିବ। କୋଣଟିର ଶୀର୍ଷ ରହିବ ଏଇ ପୋକଟିର ପଛ ଅଂଶ, ଏଇ ପଛଟା ହବ ତାର କଣ? ପୋକଟିର ପଛଟା ହେଇ ତାର କୋଣ ଅଙ୍କନ କରିବ। ଦେଖ ହେଲା, ବୁଝିପାରିଲ? କୋଉଟା ରହିବ? ଏଟା ଶୀର୍ଷ ରହିବ, ଏ ପଛଟା ହେଲା, ବୁଝିପାରିଲ? ଆର ବି ଏ ପଛଟା ଶୀର୍ଷ ରହିବ, ବୁଝିଲା? ତାପରେ ଦେଖ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା 3 ନମ୍ବରଟା। ଏବେ ଦେଖ ଆମର 3 ନମ୍ବର କଣ କହିଛି? ତୁମ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ତ କିଟକୁ ବ୍ୟବହାର କରିକି କଣ କରିବାକୁ କହିଛି? ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅନୁସାରେ କରିବାକୁ କହିଛି। ତ କେବଳ 1/6 ଏବଂ 1/12 ଖଣ୍ଡକୁ ବ୍ୟବହାର କରି ଏକ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ତିଆରି କର ହେଲା। ତ 1/6 ଆଉ 1/12 କୁ ନେଇକି କରିବ। ଦେଖ ତ ଏମିତି କରିବ ହେଲା। ଏଟା ହଉଛି 1/6 ର ଦେଖୁଛ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ହେଲା, ଆଉ ଏଟା ହଉଛି 1/12 ହେଲା। ତ 1/12 କେତେ ଥର ହେଇଛି? 12 ଥର ହେଇଛି। ଏଟା 1/6 ମାନେ 6 ଥର ହେଇଛି ହେଲା। ତ ଗୋଟେ 1/6 ବୋଲି ଗୋଟାକୁ କଲର ଦବ, ଏଠି ସେମିତି 1/12 ବୋଲି ଗୋଟାକୁ କଲର ଦବ, ବୁଝିଗଲା? ନେକ୍ସଟ ଯିବା। ତାପରେ 2 ବିଟା ଦେଲା 1/12, 1/4 ଏବଂ 1/2 ଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରି ଏକ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ତିଆରି କରିବା। 1/12, 1/4 ଆଉ 1/2 କି ନେଇ କରିବା। 1/12 ଟା ତ ଏମିତି କରିବ, ଜାଣିପାରିଲ ହେଲା। ତାପରେ ଦେଖିବା ଏବେ 1/4 ଆଉ 1/2। ଦେଖ 1/4 ଟା କେମିତି କରିବ? 4 ଭାଗ କରିବ, 4 ଭାଗରୁ ଗୋଟେ ଭାଗ କଲର ଦବ ହେଲା, ଏମିତି କରିବ। ତାପରେ 1/2 ଟା କଣ କରିବ ନା ପୁରାଟା ଗୋଲ କରିଦବ, ଗୋଟେ 2 ଭାଗ କରିବ ସମାନ, ତାହିଁରୁ ଗୋଟେ ଭାଗକୁ କଲର ଦବ, ବୁଝିପାରୁଛ? ନେକ୍ସଟ ଯିବା। ଏଟା 2 ବିଟ ଗଲା। 3 ଯିବା। ତାପରେ ଦେଲା ଦେଖ
ଏଠି ଦେଲା ସମାନ ଆକାରର ଯେକୌଣସି 5 ଖଣ୍ଡକୁ ବ୍ୟବହାର କରି ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ତିଆରି କରିବା। ଯେକୌଣସି 5ଟା ଖଣ୍ଡକୁ ନେଇକରି ଦେଖ ତ 3 ବିଟା ଏଭଳିଆ କରିବ। ଦେଖିପାରୁଛୁ ଏଭଳିଆ କରିବ। 5 ଖଣ୍ଡକୁ କହିଛି 5 ଖଣ୍ଡ ଏମିତି କରିଦେବ। ତାର ଗୋଟେ ଖଣ୍ଡକୁ କଲର ଦେଇଦେବ। ବୁଝିଗଲା? ଏଭଳିଆ କରିବ। ନେକ୍ସଟ ଯିବା। ତାପରେ ଦେଇ ଦେଖ ନେକ୍ସଟଟା ଯେକୌଣସି 7ଟି ଖଣ୍ଡକୁ ବ୍ୟବହାର କରି ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ତିଆରି କରିବା। 7ଟା ହେଲା। ଏହି କିଟକୁ ନେଇକି ଦଳରେ ଖେଳ ଏବଂ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ପାଇବା ପାଇଁ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଆକର୍ଷଣୀୟ ଉପାୟ ଖୋଜିବ ଏବଂ ତୁମର ଫଳାଫଳକୁ ଚିତ୍ର କରିକି ଲେଖିବାକୁ କହିଛି। ଦେଖ ଏଟାକୁ ଆମେ 7 ଖଣ୍ଡ ଫାଷ୍ଟ କରିବା। ଦେଖ ତ 7 ଖଣ୍ଡକୁ ଏଭଳିଆ କରିବ। 7 ଖଣ୍ଡକୁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଏଭଳିଆ କରିବ। ବୁଝିପାରିଲ? ସେ କେତେ ଖଣ୍ଡକୁ ଦର୍ଶାଇବାକୁ କହିନି, ତେଣୁକରି 7 ଖଣ୍ଡକୁ ଏଭଳିଆ କରିବ। ନେକ୍ସଟ ଯିବା। ଆଉ ତୁମ ମନରୁ ମଧ୍ୟ କିଛିଟା କରିବ, କରିକି ଏଠି ତମେ ଲେଖିପାରିବ। ତାପରେ ଆସିବା ଏବେ ସମଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବା। ହେଲା। ସମୀର ଦିଆଯାଇଥିବା ଚିତ୍ରର 1/3 ଅଂଶକୁ ଚିତ୍ରିତ କରିଛି। ଚିତ୍ରଗୁଡ଼ିକୁ ଅଧିକ ସମାନ ଅଂଶରେ ଭାଗ କରିବା ପାଇଁ ସେ ଭୂ ସମାନ୍ତର ରେଖା ଗୁଡ଼ିକୁ ଅଙ୍କନ କରିଛି। ତ 1/3 ଦେଖ 3 ଭାଗ କରିଛି, ତେଣୁ ଗୋଟେ ଭାଗକୁ ଦର୍ଶେଇଛି। ହେଲା। ଏଠି ଦେଖ 2/6 ମାନେ 6 ଭାଗ କରିଛି, ତେଣୁ 2 ଭାଗକୁ ଦର୍ଶେଇଛି। ତମେ ଏଇଠି ବି କଲର ଦେଇପାରିବ। ଏ ଦିଟା ଏ ଚାରିଟା ଛାଡ଼ିକି। ତାପରେ 3/9 ମାନେ 9 ଭାଗ କରିଛି, ତାই 3 ଭାଗ କଲର ଦେଇଛି। ଦେଖିପାରୁଛ? ଏଠି ସେମିତି 4/12 ମାନେ 12 ଭାଗ କରିଛି, 4 ଭାଗ କଲର ଦେଇଛି। ବୁଝିପାରୁଛ? ତ ସେ କହିଛି ଚିତ୍ର ଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ସମାନ ଅଂଶରେ ଭାଗ କରିବା ପାଇଁ ସେ ଭୂ ସମାନ୍ତର ହେଲା ଭୂମି ସହିତ ସମାନ୍ତର ରେଖା ଗୁଡ଼ିକୁ ଅଙ୍କନ କରିଛି କି ନାହିଁ? ତାପରେ ଏବେ ଦେଲା ସେ ଏକ ମଜାଦାର ସଂରଚନା ଲକ୍ଷ୍ୟ କରି କହିଲା ଯେ 1/3, 2/6, 3/9 ଏବଂ 4/12 ସମାନ ଚିତ୍ରିତ ଅଂଶ ଦେଖାଯାଇଛି ଏବଂ ସମସ୍ତେ 1/3 ସହିତ ସମାନ। ତ ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗର ସମାନ ଅଂଶକୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ନାମରେ ସୂଚାଇବା ପାଇଁ ଆମେ ସମଭଗ୍ନାଂଶକୁ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ତ ଏ ସବୁ ଯାହା ହେଉଛି 1/3 ହେଲା। 1/3 ସମଭଗ୍ନାଂଶ କୋଉଟା ନା 2/6 ହବ, 3/9 ହବ, ଆଉ ଗୋଟେ 4/12। ବୁଝିପାରିଲ? ନିମ୍ନରେ ଦିଆଯାଇଥିବା ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗକୁ ଅଧିକ ସମାନ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କର ଏବଂ 1/3 ସହିତ ସମାନ ଥିବା ସମଭଗ୍ନାଂଶ ଗୁଡ଼ିକୁ ଖୋଜି ବାହାର କର ଆଉ ଚିତ୍ର ତଳେ ସେଇ କୋଠରେ ଲେଖ ବୋଲି ସେ ଆମକୁ କହିଛି। ହେଲା। ତ ଦେଖ ତୁମେ ପାଇଥିବା ସମଭଗ୍ନାଂଶ ଗୁଡ଼ିକରେ କିଛି ସଂରଚନା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛ କି? ଦେଖ 1/3 ହେଲା। ଏଟା କେମିତି ଲେଖିବ ଦେଖ। ତ ଏବେ ଏଇଠି ଲେଖିଦିଅ ଫାଷ୍ଟ ହେଲା। 2/ହେଲା 2/6, 3/9, 4/12, 5 ହେଲା କେତେ ହବ 5/15 ହେଲା। ତାପରେ 6/18 ହେଲା। ତାପରେ 7/21 ବୁଝିପାରୁଛ? ତାପରେ 8/24, 9 ହେଲା 9/36 এটা 36 କରିଦେଇଛି। ତା ମାନେ এটা କେତେ ହବ এটা তোমার হব 12/36 ହେଲା। 12/36 ଆହୁରି ଦେଇନି ହେଲା, ଡାଇରେକ୍ଟ କରିଦେଇଛି। 12/36 ମାନେ 12 1 12 3 ହେଲା। ସବୁ ଯାହାର ମୂଳ ଭଗ୍ନ ହଉଛି ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ହଉଛି 1/3 ହେଲା। ତ ଏଟା ଏ ସବୁ ଯାହା ହଉଛି 1/3 ର ସମଭଗ୍ନ ହେଲା। ଏ ସବୁ ବୁଝିଲା 1/3 ର 1/3 ଅଛି ଆର ସମଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଏତିକି ସବୁ ଯାହା ହେଲା। ବୁଝିଲା? ତ ଏଠି ଦେଖ ଚିତ୍ରଟା କରିବା ହେଲା। ଏଠି ଦେଇ ଦେଖ ତୁମେ କିପରି ଜାଣିବ ଯେ ଗୋଟେ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଅନ୍ୟ ସହିତ ସମାନ? ଶ୍ରେଣୀରେ ଆଲୋଚନା କରିବା ଆଉ ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଚିତ୍ର ଗୋଟିଏ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗର 2/5 ଅଂଶକୁ ଦର୍ଶାଉଛି। 2/5 ସହିତ ସମାନ ଥିବା ବିଭିନ୍ନ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଖୋଜିକି ବାହାର କର ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଚିତ୍ର ତଳେ ତୁମେ ପାଇଥିବା ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ଲେଖ କହିଛି। ତ 2/5 ଦେଖ ଏଟା 5 ଭାଗ କରାଯାଇଛି, ତାହେଲେ 2 ଭାଗ କଲର ଦିଆଯାଇଛି। ଏଟା 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ଭାଗ କରାଯାଇଛି, 4 ଭାଗ କଲର ଦିଆଯାଇଛି। ଏଟା ସେମିତି ଦେଖ 1 2 3 4 5 ଭାଗ କରାଯାଇଛି, ମାନେ ତଳେ 5 ଲେଖିବ। କେତେ ଭାଗ ରଙ୍ଗ ଦିଆଯାଇଛି 2 ଭାଗ। ଏଟା ସେମିତି 1 2 3 4 5 ଭାଗ। ତା ମାନେ ଏଟା କଣ କରିବ ନା ଏଟା ବି ସେଇ 2/5 ଆଗା ହବ। ବୁଝିପାରିଲ? ତ ଦେଖ ଏଟା ଯଦି ଆମେ କରିବା ତ କଣ ହବ 2/5 ଏଟା 4/10 ହେଲା। ତାପରେ କେତେ ହବ 6/15 ହେଲା। ତାପରେ ଏଟା 8/20 ହେଲା। ତାପରେ ଏଟା କେତେ/50 ହବ? ଏଟା ହବ ତମର 20/50। 20/50 କଲେ କଣ ହବ 10 2 10 ହେଲା ବା 10 2 20 10 5 50 ହଉଛି। ତାପରେ ଏଇଟା 100 କଲେ କଣ ହବ 20 5 100 ହେଲା। ଆର କେତେ ଗୁଣ 20 ଗୁଣ। ଏଠି ତା ମାନେ ଏଠି କେତେ ହେଇଯିବ 2 ଜାଣିବାର ଅଛି ଆମକୁ।
तो सॉरी एटा हबो तुमर कोन 10 दुगुणे 20 त माने 10 बाय 50 हबो हला एटा हबो 20 एटा 20 बाय 100 हला एमति कर दो बुझियला नेक्स्ट जीवा तापर दे देखो आस कामटी करबा हला समभग्न संख्या लिखि शून्य स्थान पूरण करो एक रु अधिक उत्तर होई पारे देखो 1 बाय 7 रो हमर समभग्न संख्या कोडा कोडा हबो 1 बाय 7 रो जदि हम लिखिबा 2 2 बाय 14 हला 2 1 2 हला 2 7 14 हां एटा ही परियो तापर आ कोन ही परियो 3 बाय 21 एमती हम है देखो कंटिन्यू केमती कर कही दूचे चार्टा तो ये तुम कर दो हूँ तार समभग्नांश तुम अलग भी आसपार है बुझे आर मूल संख्या से 3 बाय 4 हम आर मूल संख्या 1 बाय 7 हम आर आपको जब हरण करवा मूल संख्या 2 बाय 3 देख केम कर 4 1 4 4 है सॉरी 2 दुगुणे 4 2 दुगुणे 4 2 3 6 है मूल संख्या है के 2 बाय 3 एम सब जहाँ कर समभग्न संख्या जानीपार नेक्स्ट 2 नंबर समभग्न संख्या जोड़ी को ठीक चिन्ह दियो बोली कहिছে तो भितर समभग्न संख्या कोटा से जोड़ीटा को ठीक चिन्ह दियो बोली से हमको कहिছে तो 2 बाय 3 की 3 बाय 4 एटा हबो नाही समभग्न संख्या केम जानिबो देखो एटा गुणियो एटा गुणियो हैला तो देखो 2 चौक 8 एटा 3 3 की 9 हैला 3 3 की 9 तो एटा हो नहीं समान आइबार अछि ऊपर तळे एटा देखो 400 को 24 एटा देखो 12 दुगुणे 24 तो माने 24 बाय 24 आइला माने एटा समभग्न संख्या हला एटा समभग्न संख्या नुह हला तापरे ए दिटा भितर देखो एटा गुणियो एटा गुणियो 3 10 30 6 5 30 ता माने 6 5 30 कोनर गुणा हला तो एटा आसला हारी ता माने एटा समभग्न संख्या एटा देखो 36 की 18 9 के 9 हला 36 की 18 9 के 9 18 बाय 9 एटा होउनी होछि की नाही तो यहाँ समभग्न संख्या नुह बुझीगला ऊपर तल हर लघु समान आइले समभग्न संख्या बुझीगला जोड़ा जोड़ा ठीक मारछि सेटा समभग्न संख्या तापर 3 नंबर देखो समभग्न संख्या पाया पे हेले खाली कोठरी को पूर्ण करो 2 बाय 5 हेले 5 रे 2 गुणले 10 2 दुगुणे 4 बाय 10 हला तापर एटा देखो 3 बाय 4 अछि 4 चौक 16 3 चौक हला तापर देखो तो एटा तमे एमती लिखि परियो हला 2 दुगुणे है 2 दुगुणे 4 2 5 10 है पारला एटा समभग्न संख्या एटा सेम देखो 3 है 4 रे देखो 3 और 4 अछि है 2 दुगुणे कला एटा 2 5 कला है 2 5 है तो माने एटा देखो तब देखो 3 बाय 4 रो दीछि 3 बाय 4 रो ता माने 3 चौक 12 है 12 है 4 चौक 16 4 चौक 16 है बुझले तापर एटी देखो एटी जदि समभग्नांश देखिबा 4 दुगुणे 8 7 दुगुणे 14 है 8 बाय 14 एटा देखो 5 5 25 9 5 85 है एटा हला तार समभग्नांश बुझि परछो तापर देखिबा समूहर विशिष्ट भग्न संख्या मध्य तुलना सविता और सामी गोटे बादाम पेड़ा को सेमानकर मध्य बांटी सविता कौन कला 1 बाय 3 अंश एवं बलगा थिबा बादाम पेड़ा को सामी खाइला जहाँकि 2 बाय 3 अंश तो तेबे ये अधिक पाइला ये अधिक पाइला तो कौन करिवो एठी गोटे खंड 1 बाय 3 ठारू हला दुईटी खंड 1 बाय 3 अधिक तेणु सामी अधिक खाइला तो 2 बाय 3 देखो एटा 3 भागरु भागे एटा 3 भागरु 2 भाग त माने 3 भागरु 2 भागटा बड़ हले त माने एटा किए अधिक खाइला सामी अधिक खाइला बुझी पारलो देखि पाछो तबरे कामटा करिबा तळे दे जाइथिबा भग्न संख्या गुडी को हला के बड़ के साम मध्ये हमें तुलना करिबा देखो एटा 4 भागरु भागे एटा 4 भागरु 3 भाग माने 3 भाग बड़ हले तो एटा इनप्रभ चिन्ह जे बड़ तार को एवडा चिन्ह तबरे देखो घर समान अछि दीटा यारो लबरे जे बड़ से बड़ लबरे जे बड़ से बड़ ता माने ये बड़ हला तो चिन्ह दबो ए देखो एडी भी हर समान अछि लबरे के बड़ लबरे ये बड़ ता माने ये बड़ एडी भी हर समान अछि लबरे के बड़ ये बड़ एडी देखो सात हर समान अछि लबरे ये बड़ तो ये बड़ हला एडी देखो हर समान अछि लबरे ये बड़ ता माने ये बड़ हां बुझी हला तापर हम हला समलभ विशिष्ट भग्न संख्या मध्य तुलना आम नेक्स्ट क्लास रे पढ़िबा
आशा करुँच भिडियो तुमको बहुत भल लगी जो भल लगे अधिक मात्रा लाइक सेयार करने अनुरोध रोचे। जय जगन्नाथ। देख मोर एटा मोर कौन कही 2 नंबरटा ना प्रोटेक्टर व्यवहार करके निम्न है लिखित संख्या गुड़ी को डिग्री परिमाण में कोण अंकन करा कहते तो देख केमती कर तो ये तुम कोण गुड़ी को करदेव है देख यहाँ कर नंबर 2 नंबर 2 नंबर है 110 डिग्री कोण कर प्रोटेक्टर व्यवहार कर 40 डिग्री एमती कर है 75 डिग्री कर यहाँ कर 112 डिग्री है देन तुम आसो नेक्स्ट 134 डिग्री है एमती कर 5टा है बुझीगल। नेक्स्ट जापर 3 नंबर देख देला निम्न दी जाइए कोणर समान परिमाण विशिष्ट एक कोण अंकन करा ये जो कोण भाया आउ गोटे कोण अंकन करा देख तो यहाँ हूँ तुम 3 नंबर है ये कोण गोटे अंकन कर तार से उल्टा देता 116 डिग्री थी यहाँ भी 116 डिग्री एमती गोटे कोण अंकन करद बुझेगा। नेक्स्ट जापर ये देखा कोणर प्रकार भेद और से माप कोणर प्रकार भेद कौन और से माप विषय जाए ये अध्याय आम विभिन्न प्रकार कोण विषय पढ़िले मैंने देखीचे जे गोटे सरल कोण परिमाण के 180 डिग्री और गोटे समकोण परिमाण के 90 डिग्री कोणर डिग्री परिमाण को आधार करके अन्य प्रकार कोण यथा सूक्ष्म कोण हो पार स्थूल कोण ये आम प्रकाश कर तो सूक्ष्म कोण कौन ना सूक्ष्म कोण आम क्या पाइबा ना समकोण ठारू छोट हो अर्थात 90 डिग्री ठारू सान हो 0 डिग्री ठारू बड़ होते आम कहवा सूक्ष्म कोण। जान तुम आगु तो ये देखिपुर देख 90 रु कम अच्छी 90 रु कम अच्छी सूक्ष्म कोण यहाँ भी 90 रु कम अच्छी यहाँ भी सूक्ष्म कोण यहाँ भी सूक्ष्म बुझीपार। तापर ये देखा स्थूल कोण है समकोण ठारू बड़ आ सरल कोण 180 ठारू है सरल कोण कौन 180 ठारू सान अर्थात 90 डिग्री ठू बड़ आ 180 रु सान हेले आम कहवा स्थूल कोण। देख यहाँ 90 मान के एमती रहा कथा तो यू इे अच्छी माने यहाँ बड़ अच्छी 90 रु बड़ आउ क्या कम ना सरल कोण यहाँ सरल कोण यहाँ कि नहीं तो यहाँ सान अच्छी ना यहाँ मन धरनी यहाँ कौनटा मैंने 90 रु बड़ है 180 रु छोट है तो तेणुक यहाँ है मोर स्थूल कोण यहाँ भी स्थूल कोण बुझीगला। उदाहरण आम गोटे कोणर समस्त संभाव्य माप को आलोचना करले कि हाँ आम कोण विषय जानले प्रबुद्ध कोण ए देखा सरल कोण ठारू बड़ हो प्रबुद्ध कोण कौन ना सरल कोण ठू बड़ हम माने 180 रु बड़ हम एवं संपूर्ण कोण ठारू सान हम अर्थात 180 रु बड़ हम आ संपूर्ण कोण कोटा संपूर्ण कोण है 360 डिग्री 360 डिग्री रु कम हम है 180 रु बड़ हम है माने यहाँ कह प्रबुद्ध कोण है मन रहा 180 डिग्री रु बड़ हो 360 डिग्री रु सान सान कोण को प्रबुद्ध कोण बुझीगला। तो देखुच प्रबुद्ध कोण कौन कौन यहाँ गोटे प्रबुद्ध यहाँ है प्रबुद्ध कोण यहाँ है प्रबुद्ध कोण बुझीगला। आस बुझ प्रथम देला तले दि जाइथिबा प्रत्येक ग्रिड रे ए को अन्य ग्रिड रे बिंदु सह सरल रेखा द्वारा जोग कर जेपरिक गोटे संख्या गोटे सूक्ष्म कोण पाइब देख यहाँ जोग कर जोग कले गोटे सूक्ष्म कोण पाइब है सूक्ष्म कोण गोटे पाइल एटा सेमती जोग कर गोटे सूक्ष्म कोण पाइब है सूक्ष्म कोण गोटे पाइल बुझिला कि नहीं यहाँ गोटे सूक्ष्म कोण यहाँ गोटे सूक्ष्म कोण यहाँ भी गोटे सूक्ष्म कोण। नेक्स्ट तो ये तुम चित्र करदे यहाँ कौन 1 नंबर। नेक्स्ट 2 नंबर को तापर बी बिटा देख देला गोटे स्थूल कोण पाइबा गोटे स्थूल कोण पाइबा स्थूल कोण माने एमती स्थूल कोण यहाँ ये कोणटा स्थूल कोण तापर आ गोटे देख आ गोटे भी स्थूल कोण केमती कर यहाँ भी तुम स्थूल कोण हो पार ये कोणटा है ये कोणटा हो पार ये कोणटा भी हो पार बुझीपार स्थूल कोण तापर देछि प्रबुद्ध कोण है प्रबुद्ध कोण कौन 180 रु अधिक हो 360 रु कम होमती कोण ना तो यहाँ केमती कर देख এটা যদি আমি করিবা তো এটা স্থূল কোণর হ্যাঁ এটা স্থূল কোণর বিটা হ্যাঁ স্থূল কোণর উদাহরণ হ্যাঁ নিশ্চিত তো তোমাকে কইছিলা সিটা প্রবুদ্ধ কোণ কইছিলা প্রবুদ্ধ কোণ এইটা এইটু এই যে হলা প্রবুদ্ধ কোণ এইটু এই যে হলা তোমার প্রবুদ্ধ কোণ বুঝিলা চিত্র দেখি পারছো নিশ্চিত তারপরে দেখো নেক্সট দেলা 2 নম্বর प्रोट्राक्टर व्यवहार करी प्रत्येक कोणर माप निर्णय करवा आई कोण गुड़िकर माप अनुसार सूक्ष्म कोण स्थूल कोण समकोण प्रबुद्ध कोण गुड़िक श्रेणी भाग कर तो देख ये प्रबुद्ध कोण
ହେଲା। ଏଇଠୁ ଏତିକ ହେଲା ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ହେଲା। ଏ ଭିତରେ ଦେଖ ପି ଏଇଟା ତ ଜାଣିଥିବ ଦେଖିଲେ ଆଉ ଦେଖ ପିଟିଆର ପି ଟି ଆଉ ଆର ଏଇଟା ହେଲା ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ବୁଝିପାରୁଛ। ତାପରେ ପି ଟି କ୍ୟୁ ଦେଖ ପି ଟି ଆଉ କ୍ୟୁ ଏଇଟା ହେଲା ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଆଗା ଏଇଟା ବି ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ। ତାପରେ ପି ଟି ଆଉ ଡବ୍ଲୁ ଏଇଟା ହେଲା ସ୍ଥୂଳ କୋଣ ହେଲା। ତାପରେ ଦେଖ ଡବ୍ଲୁ ହେଲା ଟି और पी ए कोणटा ହେଲା ପ୍ରଭୁତ କୋଣ ବୁଝିପାରିଲ। ନେକ୍ସଟ ଯିବା। ତାପରେ ତମକୁ ଦେଲା ନିଜେ କରି ଦେଖ ଏଇ ଚିତ୍ରରେ ଟି ଇ ଆର ଦେଖ ଟି ହେଲା ଟି ଇ ଆର ମାନେ ଏ କୋଣଟା କେତେ 80 डिग्री। बीईटी देख बीई आउ टी बीईटी केते बोली से पचारछि तो पूराटा केते हमर पूराटा होछि 180 कि नहीं तो बीईटी बोले बीईटी पचारछि हला। देखो एठु ए जे जति 80 एठु एति 90 ता माने एठु एति आउ केते एठु एति होला 10 10 कि नहीं ता माने से हमु पचारछि कोन बीईटी पचारछि कि नहीं बीईटी ता माने 10 बढ़ाई दियो हला। एठु एटा जति 90 90 10 100 फेट दियो 100 गले केते 80 आउ हला। तो बीईटी रो परिमाण हला बीईटी केते 100 बीईटी 100 सॉरी हला बीईटी हबो केते एटा एति 90 माने आउ टी बढ़ीची ता माने 100 हबो 90 प्लस 10 100 बीईटी हला 100। तापर एसईटी एसई आउ टी एसईटी केते 10 तुम कहि सालेनी 10 ठीक है ना एटा 100 हां। तापर देखो नेक्स्ट एगु लक्ष्य करो जे आरईबी एक सरल कोण आरईबी देखो आरईबी ए पूराटा होची गोटे सरल कोण तेनु आरईबी रो डिग्री रो परिमाण 180 आरईबी इक्वल टू 180 सेति मध्यरु टीईआर परिमाण केते 80 तो टीईआर हला 80 एसईटी रो परिमाण केते एसईटी हला कोन 10 कले बे सब बुझिया देखो प्रथम दला निम्न डिग्री परिमाप विशिष्ट कोण अंकन 140 82 195 70 35 एटा को हमें कोन करिवा कोण तयारी करिवा। तो ए भलिया तमे एक नंबर टा कोन करिवो कोण तयारी करिवो हला 140 82 195 हला एम चित्र करिवो हला प्रोट्रैक्टर व्यवहार करी करिवो हला। तापरे 195 हला 82 35 70 एंती चित्र सब करिवो बुझियला। नेक्स्ट जीवा तापर 2 नंबर देखो 2 नंबर देला प्रत्येक कोण परिमाण को आकलन और अनुमान करो एवं तापरे गोटे प्रोट्रैक्टर व्यवहार करी एगुडी को कोन करिवो माप गुडी को माप फर्स्ट अनुमान करी कहबो एटा केते हला एटा मु अनुमान करछि मन करा धरिनि अनुमान मु गोटे माप नेछि तो मु देखैबी हला अनुमान माप केते आउ एक्चुअल माप केते एटा मापियो प्रोट्रैक्टर व्यवहार करी करिवो फर्स्ट अनुमान करिवो तापर प्रोट्रैक्टर मापियो लिखियो देखो दीटा माप मु नेछि करबी तो मु कहूछि। तापर कहिछि ए कोण गुडी को सूक्ष्म कोण स्थूल कोण किबा प्रभुत कोण रूप रे हम श्रेणी विभाग करियो बोले कहिछि देखो किन करिवो तो ए भले करिवो अनुमानिक माप आ प्रकृत माप हला एटा एटा कोनटा एटा प्रभुत कोनटा प्रभुत कोण हला आ प्रभुत कोण अछि कि नाही एटा सूक्ष्म कोण एटा भी सूक्ष्म कोण हम 30 नेथिले अनुमान करथिले 30 किंतु हैला 45 150 नेथिले किंतु हैला 165 एंती सब जा देखो अनुमान माप हम भाबी दिया मापटा एटा प्रकृत मापिग्री मापटा हला देखिए एटा हला प्रभुत कोण एटा कोनटा एटा स्थूल कोण एटा सूक्ष्म कोण एटा स्थूल कोण एटा भी स्थूल कोण एटा सूक्ष्म कोण बुझी पारछो एंती लिखि दे। नेक्स्ट छिबा तापर देखो 3 नंबर तुम पचारना गोटे चित्रांकन करो जो थरे कि 3टा सूक्ष्म कोण गोटे समकोण और 2टा स्थूल कोण रहइबो हला गोटे चित्र करिवा जोटी कि 3टा सूक्ष्म कोण गोटे समकोण और 2टा स्थूल कोण देखो करिवा देखो एट देखो गोटे समकोण कहितला एटा समकोण हला 2टा
ତିନିଟା ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ 1 2 3 ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ଏଟା କି କୋଣ ସୂକ୍ଷ୍ମ କୋଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ କେତେଟା କହିଥିଲା ଦିଟା 1 2 ସଲ୍ଭ ହେଲା এটা କେତେ ନମ୍ବର 3 ନମ୍ବର ବୁଝି ପାରୁଛ ନେକ୍ସଟ ଯିବା ଦେଖ এটা হচ্ছে সমকোণ স্থূল কোণ দেখো মু ইনটু যোটা মারছি স্থূল কোণ আর রাইট যোটা মারছি সেটা সূক্ষ্ম কোণ তিনটা ହେଲା ହେଲା না তারপর দেখো 4 নম্বর দেলা এম অক্ষর অঙ্কন করিব যেপরি কি এହାର গোটিয়ে পার্শ্বরে 40 ডিগ্রি হবো এবং মধ্যভাগটা 60 ডিগ্রি কোণ অঙ্কন হবো দেখো কেমতি করিব তো এটা হলা 4 নম্বর ହେଲା দেখো এমতি করিব 40 ডিগ্রি গোটে পটে দুই পটে 40 ডিগ্রি লাখে মঝিরে 60 ডিগ্রি ହେଲା এমতি চিত্র করিব নেক্সট ଯିବା তারপরে 5 নম্বর দেলা দেখো y অক্ষর অঙ্কন কর যেপরি কি এହାର তিনটা কোণ পরিমাণ 150 ହେଲା 60 ଆଉ 150 হবো ହେଲା y অক্ষর অঙ্কন করিয়া দেখো তো এটা হলা তোমার 5 নম্বর ହେଲା কেমতি করিব দেখো y অক্ষর অঙ্কন করলে y টা এটা ହେଲା পহিলা গোটে 60 হবো আর দুইটা 150 ହେଲା ହେଇଛି ঠিক আছে এমতি চিত্র করদব তোমরা ହେଲା নেক্সট ଯିବା তারপরে দেখো 6 নম্বরটা তোমাকে দেলা অশ্বচক্রে 24টা অর ଅଛି এটা ভিতরে 24টা অর ଅଛି পাখাপাখি থিবা দুইটি অর মধ্যে কোণর ডিগ্রি পরিমাণ কেতে পচারছি যে কোনসি দুইটি অর মধ্যে থিবা সবুঠারু বড় সূক্ষ্ম কোণর পরিমাণ কেতে হবো বলি সে পচারছি তো সবু তো সমান হবো না সবু সমান হবো না তো সবুঠু বড় পচারছি আচ্ছা বড় কোন পচারছি দুইটি অর মধ্যে সবুঠু বড় ହେଲା সূক্ষ্ম কোণর পরিমাণ কেতে হবো পচারছি দেখো কেন করিব তো দেখো অশ্বচক্রে কেতটা অর আছে 24টা এটা 6 নম্বর 24টা অর আছে এবং পুরা চক্রটা হচ্ছে 360 ডিগ্রি দুইটি অর মধ্যে কোণ কেতে 360 হরণ যেহেতু 24টা আছে তেমন করে 24 রে হরণ করি তার মানে গোটে গোটে 15 ডিগ্রি লাগাইবে এই গ্যাপটা হচ্ছে 15 ডিগ্রি সম্ভব কোণ কোটা কোটা হবে 15 হই পারিব 30 45 15 15 মিশে মিশে যাব ହେଲା 60 75 90 105 120 135 150 165 180 ହେଇଗଲା ତାପରେ ସେ କହିଛି যে কোনসি দুইটি অর মধ্যে সবুঠু বড় সূক্ষ্ম কোণর পরিমাণ কেতে সবুঠু বড় সবুঠারু বড় সূক্ষ্ম কোণ মানে দেখো যদি আমি সূক্ষ্ম কোণ পচাইছি কি নাই 15 30 45 60 75 75 পরে 90 হইলে সমকোণ হই যাଉଛି তেন করে সবুঠু বড় হলা 75 যে লাস্ট রহিলা সূক্ষ্ম কোণ ভিতরে সে হলা সবুঠু বড় হলা দেখুন 90 হইলে সমকোণ হই যাଉଛି সমকোণ তळକୁ যে ଅଛି 75 ଅଛି তেন করে সবুঠু বড় সূক্ষ্ম কোণ 75 বুঝিলা নেক্সট কোশ্চেন ଯିବା নেক্সট দেখো 7 নম্বর দেলা নিম্ন ধন্ডাটিକୁ କୁହ গোটে সূক্ষ্ম কোণ মোর পরিমাণকু দ্বিগুণ কলে তুমি গোটে সূক্ষ্ম কোণ পাইব যদি তুমি মোর পরিমাণকু 3 গুণ করদেব তেবে তুমি পুনি থরে এক সূক্ষ্ম কোণ পাইব যদি তুমি মোর পরিমাণকু 4 গুণ করদেব তুমি পুনি এক সূক্ষ্ম কোণ পাইব কিন্তু যদি তুমি মোর পরিমাণকু 5 গুণ করদেব তেবে তুমি গোটে স্থূল কোণ পাইব মোর পরিমাণ মাপ গুড়িক কোণ কোণ হই পারে বলি সে পচারছি তো এটা উত্তর লিখিব দেখো এটি লিখিবা তো সাতটা দেখো এমতি লিখিব হলা মনে কর গোটে সূক্ষ্ম কোণ হলা থিটা নেবা প্রশ্ন অনুযায়ী এটাকে 2 গুণ করা গলে মধ্যে 90 রু কম ରହିବ তা মানে 2 গুণন থিটা এটা 2 গুণন থিটা এটা সান ରହିବ কাটু 90 ডিগ্রি એટલે থিটা ইকুয়াল টু 90 বাই 2 2 হরণ করা হলা কোন পাই না 2 গুণ করা হইছে তা মানে 90 বাই হরণ 90 হরণ 2 তা মানে থিটাটা 45 ডিগ্রি হলা এটাকে যে 3 গুণ করা হলা মানে 3 থিটা মধ্য 3 গুণ করা হলে মধ্য সে কম কହୁଛି 90 রু কম ରହିବ মানে 3 গুণন থিটা সান ରହିବ কাটু 90 রু তো থিটা ইকুয়াল টু 3 থিটা থিটা মানে এটা কেতে 90 বাই 3 করা হলা তো 30 ডিগ্রি এটাকে 4 গুণ করা হলে মানে 4 থিটা এটা মধ্যে 90 ডিগ্রি কম ରହିବ তা মানে থিটা সান ରହିବ কাটু 90 বাই 4 মানে 22.5 ହେଲା তো এটাকে 5 গুণ করা হলে 5 গুণ করা হলে কোন হই যাଉଛି কହୁଛି না 5 গুণ করা হলে স্থূল কোণ পড়ছে মানে 90 ডিগ্রি বড় হই যাଉଛି তা মানে থিটা ইকুয়াল টু থিটাটা এটা কোন হবে থিটাটা বড় হইଯିବ কাট 90 বাই 5 তা মানে 18 ডিগ্রি টু বড় হইଯିବ ହେଲା তা মানে এইঠু আমি জানিয়া পড়িব যে থিটার মূল্যটা 18 ডিগ্রি রু অধিক হইতিব আউ কেতে রু 22.5 রু কম রহিଯିବ ହେଲା তা মানে এটা সম্ভব কোণ কোড়া কোড়া 19 ହେବ 18 রু আরম্ভ তা মানে 19 20 21 22 এই চারটা ହିଁ নম্বর হইতা বুঝিলা নেক্সট ଯିବା ଆମେ ଏଇଠୁ କ'ଣ ଶିଖିଲେ ଏଇଟା ଟିକେ ଭଲରେ ପଢ଼ିଦେବ ହେଲା କ'ଣ ଶିଖିଲ ଭିତରେ ଟିକେ ପଢ଼ିଦେବ ଏଇଟା ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ତମକୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ମାତ୍ରାରେ ଲାଇକ୍ ସେୟାର କରିବାକୁ ଅନୁରୋଧ ହଁ ଆଗରୁ ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ପାର୍ଟ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିନ ଆଉ 2ଟା ପାର୍ଟ ଅଛି ପ୍ଲେ ଲିଷ୍ଟରେ ଯାଇକି ଦେଖିଲା ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।